भाजपा के दोनों परिवर्तन यात्रा के बिलासपुर म काली समापन होए से भाजपा मन में काफी उत्साह देखे बर मिलत हे। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जनसभा ला संबोधित करत किहिन कि उनकर खुद के गारंटी हे कि यदि भाजपा के सरकार छत्तीसगढ़ म बनही, तो इहाँ जनता के संग जोन भी वादा करे जाही, ओला अवश्य पूरा करे जाही। प्रधानमंत्री के कहना रहिसे कि कांग्रेस के शासनकाल में बहुत अकन वादा ला आज तक के पूरा नहीं करे गे हे। खासतौर से शराबबंदी के वादा ला 5 साल बाद भी कोनो न कोनो बहाना बना के टाले के प्रयास करे जात हे। प्रधानमंत्री के जनसभा में भारी भीड़ मौजूद रहिस हे, जेला देख करके भाजपा के नेता, पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन काफी उत्साहित नजर आइन। उनकर कहना रहिस हे कि जनता के समर्थन ला देख के ऐसे अंदाजा लगत हे कि ए दारी परिवर्तन के मन जनता के मन में दिखत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।